जय जोहार, जय छत्तीसगढ़। सौभाग्य आप मन के चैनल में मैं आज दो शब्द बोले बर तरसता हूँ। मैं इंतजार कर रहा हूँ। आपके चैनल अतका लोकप्रिय हो गए का आपके चैनल के रोज ढूंढत रहता हूँ, का नवा चीज डाले, नवा नवा चीज देते। मैं आप मन ला भविष्य के शुभकामनाएं, बधाई देता हूँ। ऐसे ही हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला छत्तीसगढ़ में नहीं, पूरे हिंदुस्तान में फेमस करो। जी जी संगवारी हो, छत्तीसगढ़ के आन बान शान, जेला आप मन जानत हो भीष्म पितामह के नाम से। तड़फड़ स्वागत है सर, आप मन हमर चैनल में आए हो और आप मन हमर बोले के पहली हमर चैनल के ऑडियंस मन ला हमर बारे में मैं तो चैनल के फैन हूँ, भले ही छत्तीसगढ़ मोर फैन होही, मगर मैं ये चैनल के फैन हूँ। मैं जब तक आपके चैनल में कोई ढूंढत हूँ, मैं खोजत हूँ कि आज का डाले है, का मसाला है। काबर आपके चैनल में मोला सीखे ला भी मिलथे। जी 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 जी। मैं तो अपन लइका, अपन पोता से मैं भी सीखता हूँ कि कैसे जीवन जीते, कैसे खान पान खाते। मैं तो फकीर आदमी, कुछ भी करत हूँ, मगर मोला सिखाए वाले मोर पोते भी है, आपके चैनल भी है। जी, जी। ये मोला एक सिखाए के एक गुरु मानता हूँ मैं। जी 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 सर, छत्तीसगढ़ ला तो नाम देने वाला आप मन के भी हाथ है। हमर छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्रीज में आप मन तो रग रग से वाकिफ हो। आप मन आए हो आज 21 मार्च के मया के पाती पिक्चर देखे बा। आप मन पिक्चर देखे हो कि अभी नहीं देखे हो? इंग्लिश में लव लेटर, हिंदी में प्रेम पत्र और हमर छत्तीसगढ़ में मया के पाती। पाती। हे प्रोड्यूसर ला धन्यवाद देवत हूँ मैं, काबर ये माटी के खुशबू के नाम रखे है मया के पाती। बने बहुत अच्छा सुग्घर लगथे फिल्म के नाम। और फिल्म मैं देख के आया हूँ। जे मन लोग मन चाहते ना का संगीत अच्छा हो, रोमांस हो, अच्छा गीत भी अच्छे हो, एक्शन भी अच्छे हो, कलाकार भी अच्छे अपन कार्य निभाए हैं। काजल ने बहुत अच्छा रोल किया है, किशन सेन ने बहुत अच्छा रोल किया है। और फिल्म आज मैं हमर छत्तीसगढ़ रवैया फिल्म प्रेमी ला आज निवेदन करूं, मैं तो आज फिल्म देख के मोला तो बहुत बहुत अच्छा लगी। मैं चाहूँ कि हमर भाई बहनी लइका मन, हमर छत्तीसगढ़ के सिनेमा प्रेमी मन मया के पाती एक बार जरूर देखहू। मोला भरोसा है कि जे मया के पाती देखी तो दोबारा अपन परिवार ला लाई और परिवार ला पसंद आई तो आसपास के पड़ोसी मन ला बोली कि चलो मया के पाती देखो। काबर एक्शन तक सब भरे है। तो मया के पाती के प्रोड्यूसर, डायरेक्टर, कलाकार मन ला शुभकामनाएं, बधाई देवत है मोहन सुंदरानी। जी जी सर, लकर धकर आप मन के भी तय मोर राजा मैं तोर रानी उहू आवत हवे, कब तक ओकर पिक्चर हा आ जाए? मैं आप मन के चैनल के का तारीफ करूं, काबर एक तो समाचार सुनने में और आप लकर वकर सरीका मजाकबाजी करके भी ना आप फिल्म ले, म्हणजे अपन चैनल ले रोचकता रोमांचक बनाता हो। ए बर तो आप मन के चैनल हर आदमी देखे बर खुश होते। जी, मोर फिल्म मैं राजा तय मोर रानी बनाने वाला मैं नहीं हूँ, बनाने वाला है मोर पोता। अच्छा, छोटी उम्र में एक बहुत बड़े फिल्म बनाए। मैं अपन फिल्म की तारीफ खुद नहीं करूँ, जब रिलीज होने वाली, जब आई जनता, जब जनता जनार्दन जब देखी तो ओला अपन आप बोली अच्छी बुरी है। जी, मैं आप मन ला जे फिल्म बनाए ना, मैं राजा तोर रानी, जी। अपन पोता निखिल सुंदरानी ले आप में मनाता हूँ, आप मन ला बताई कि मैं राजा तय मोर रानी बनाए में कतका मेहनत लगी। और वो छोटी उम्र में, हे उम्र का होथे कि लान लान लइका मन गई। पता है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री की एक सबसे बड़ी कमजोरी क्या रही है? यहाँ के लोग छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नया एक्सपेरिमेंट तो कर रहे हैं, किंतु उनके इस एक्सपेरिमेंट के ना तो सिर है और ना ही पाँव, और नतीजा यह रहा कि उन्हें गालियां सुननी पड़ रही है। करण और किरण मुश्किल से 19 से 22 साल की उम्र की है। इन्हें क्या जरूरत थी अपनी कैरियर को दांव पर लगाने की? इनकी उम्र और शारीरिक विकास किसी भी हीरो हीरोइन के लिए बिल्कुल भी फिट नहीं है। दोनों अभी बच्चे हैं यार। घूमत फिरत मौज मस्ती करत हस, मगर वो मोर कार्य ल देख के ओला भी लगथे कि मैं भी मोहन सुंदरानी बनूं। 2 मिनट सिर्फ मोर पोता से जे अपन जो सच्चाई दिल से बताई, कैसा लगी फिल्म बनाने में। संगवारी हो, लकर धकर हमन जे पिक्चर के बेटे के बेटा जी। 17, 18, 19 साल के है और ओकर जो लगन और सूझबूझ फिल्म बनाए में लगी, वो तो जनता मन देखी कतका, कैसा एक लहान, म्हणजे छोटे लड़के ने कैसा ऐसी फिल्म बनाई है। जी। आप एक बार मिल लो, मैं मिला देता हूँ जनता से। जी, जी। वो निखिल सुंदरानी कौन है, आप मन देखो। जी, जी, संगवारी हो, आप मन ला एक बार जरूर मिलाबो। हाँ, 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 हाँ। तड़फड़ स्वागत है सर आप मन के इहाँ उहाँ के जात ले। और ये ला आप मन जानत हो सर, सबसे पहली तो हमर तड़फड़ छत्तीसगढ़ में आप मन के तड़फड़ स्वागत है। एला लगा लो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहले तो मैं कहना चाहूँगा तड़फड़ छत्तीसगढ़ को आप सभी सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा, कमेंट कीजिएगा। हमारी फिल्म मैं राजा तैं मोर रानी 4 जुलाई को रिलीज़ हो रही है, जिसके अभिनेता दीपक साहू, अभिनेत्री एल्सा घोष है और भूपेन चंदनिया ने इसको डायरेक्शन दी है। जी, जी। तो सभी देखने आइएगा। हाँ, हाँ, रिलीज ट्रेलर कब तक आ जाएगा? ए, रहा, रहा। हिंदी नहीं बोला गा दादा हो, छत्तीसगढ़ी में बोलूँ। ट्रेलर ह कब तक आ जाही गा भैया? ट्रेलर अभी आएगा, 1-1.5 महीने पहले आ जाएगा। हाँ, लागत है हमरे चैनल के माध्यम से पता चलही। बिल्कुल, बिल्कुल, जब रिलीज होगा सबसे पहले आपके चैनल को हाँ, संगवारी हो, त लकर धकर बताही चैनल मा, आप मन ला अपडेट देबो, पूरा इंटरव्यू लेबो जब पिक्चर के बारे मा बात करबो। अउ हमर छत्तीसगढ़ के भीष्म पितामह के बाद जेकर तार भार कारोबार ला संभाले बर हमर निखिल सुंदरानी जी ह लकर धकर अब फील्ड म उतर गे, है ना जी? तालियां संगवारी हो। आप मन से मिलबो सर, आप मन के जब पिक्चर आही, पिक्चर ला देखबो, हमर ऑडियंस ला दिखाबो, पूरा जनता मन के सामने आचार प्रचार के साथ आप मन के पिक्चर के पूरा प्रमोशन करबो इहाँ उहाँ के जात ले। अभी तो अतके संगवारी हो, बाकी आप मन नहीं जानत रहो कि मोहन सुंदरानी के जो पोता हावे ओकर नाम है निखिल सुंदरानी जी, जे हा अब फिल्म लाइन में उतर गे हे दादा, लाकर धाकर। जय जोहार संगवारी हो, तड़फड़।